सिंचाई विभाग के आवासीय कॉलोनी के मकान में अवैध रूप से लोग कब्जा कर रहे हैं और पात्र कर्मचारी मकान के लिए दर दर की ठोकर खा रहे हैं, जिसे देखते हुए छत्तीसगढ़िया क्रांति सेना ने विभागीय कार्यालय का घेराव कर दिया। हंगामा होने की स्थिति में नगर कोतवाल दल बल के साथ मौके पर पहुंचे और आंदोलनकारियों को समझाने लगे, तब जाकर मामला शांत हुआ और सिंचाई विभाग के मुख्य कार्यपालन अभियंता के लिखित आश्वासन के बाद प्रदर्शन खत्म हुआ। विभाग ने कहा कि 7 दिनों के भीतर बेजा कब्जाधारियों को बेदखल कर दिया जाएगा। विभाग के दलालों को, सिंचाई विभाग के दलालों को। छत्तीसगढ़िया सियान मन ए मेर होही त सुन लेवा, छत्तीसगढ़िया जेमन काम करत हे तहू मन सुन लेवा। बसाही। इहाँ के छत्तीसगढ़िया जतका कर्मचारी हे, तेमन के क्वार्टर ला बेदखली के रिटायरमेंट होए के बाद नोटिस दिही, अउ क्वार्टर जइसे खाली होही, त इसने परदेसिया दलाल मन के संग मिल के क्वार्टर तक ला भी एमन बेचत हे। बेदखली होना चाहिए, जब तक बेदखली होही तब तक हमन लेकर ले। 1 दिन हो, 2 दिन हो कि 4 दिन हो, जब तक बेदखली नहीं होही तब तक यहाँ नहीं हटना। सुने में यही है कि अधिकारी है वासनिक, वही ला मिले हे तोड़े के आदेश। पता नहीं ओकर भाटो लागे, ये सारा लागे, त ओकर घर ले जाके नहीं तोड़ा। अरे ओकर दामाद होही जगह ले नहीं तोड़त हे। अवैध कब्जा तोड़ना होगा। तोड़ना होगा, तोड़ना होगा। अवैध कब्जा तोड़ना होगा। तोड़ना होगा, तोड़ना होगा। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का। नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का। नहीं किसी आदेश का डेट क्या है? अरे सुनो ना, पुराना छोड़ो, अभी का जो है ना, अभी तो हम लोग हैं ना, हमारे सामने कमिटमेंट करना ही है ना, और कोई हट ही नहीं सकता। तो उसको अभी डिसाइड कर लेते हैं, क्या बोलते हैं, कितना कब तक कर पाएंगे, बताएंगे। आप लिखित में देंगे। हाँ, दे देंगे। आप लिखित में देंगे, जो भी चीजें आप लिखित में देंगे, 7 दिवस, मतलब 7 दिवस के अंदर टूट जाए। हाँ, नेताजी है तो। चल दे। सब हो जाही तो 7 दिन के मौका दें तो मैं बताऊँ ना आपको। अतुल। हाँ। हाँ, बात कर लो भाई। हाँ सर। साहब का कहना ये है कि 7 दिवस के अंदर हमन तोड़ देबो, है ना? ओला लिखित में दे। उसमें सुन, ये हुआ है, मैं बता रहा हूँ, नोटिस तामील हुई है, मैं देख लिया, चाहो तो तुमको दिखा देंगे, ठीक है? कई ठो नोटिस है अरे सुन ना, नहीं, नहीं, नोटिस तामील नहीं हुआ है, 14 वाले में तामील हुआ है। तामील होने के बाद पे वो सब ज्ञान उसके लिए सबको नोटिस जाएगा। नोटिस जारी करके आपका काम है, आप 7 दिवस के अंदर आप अब उसको खाली कराएंगे। अगर खाली नहीं कराएंगे तो फिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना उतरेगा। छत्तीसगढ़िया क्रांति सेना उतरही, तेकर बाद खाली करही, आपो ला यहाँ खाली करे के पड़ जाही। नहीं होही तो हम 3 दिवस के अंदर आप ला लिस्ट दे देबो, कौन कौन आदमी, बाहरी आदमी मन वहाँ कब्जा करके बैठे। आप ला नहीं होही तो बताओ। और हे तो सब ला खाली करवाए ला परही। आप खाली नहीं करवाहू तो आप ला यहाँ खाली करवा दिए जाही, याद रखिए। ओकर जतका जिम्मेदारी है आपके। हाँ। 7 दिवस के बाद में हमला ये समझ मत मिले कि भाई हमला फिर आप कार्रवाई करें। कब्जा होत हे, जहाँ अभी कब्जा से जी श्रीनिवास राजू के, और अवैध यहाँ 46-45 घर है, जहाँ यहाँ के रिटायरमेंट कर्मचारी मन नोटिस देके भगाथे और यहाँ के कर्मचारी मन सांठगांठ करके यहाँ बाहर से आदमी मन ला यहाँ स्थापित करथे, ठेका चलवाथे ओमन से। और साथ ही साथ में आप मन देखो, ये पिछले मामला में नहर किनारे जो डीडीएम रोड के ऊपर में जो नहर किनारे में जो अवैध कब्जा पोल्ट्री फार्म खुले हे, ओकर बारे में हमन लगातार शिकायत करत आहन, लेकिन ओमा अभी तक एमन के कार्रवाई करे नहीं है। तो एकर लिए आज हमन घेराव करेन एकर। अभी हमन ला ये आश्वासन दिस हे कि हमन नोटिस ओला तोड़े के जारी कर चुके हन, तामील नहीं हो रहिस हे, 7 दिन के हमन से समय मांगत हे। जैसे ही निगम अमला के टीम लेके हमन वहाँ तोड़े के कार्रवाई करबो के आश्वासन लिखित में देथे। साथ में नगर कोतवाल हमर दुर्गेश शर्मा टीआई साहब भी रहिस हे, वो आश्वासन दिस हे। त हमन लिखित में ओला लेथन जरूर, लेकिन अगर 7 दिन के अंदर में नहीं करही तो फिर से हमन खुद स्वयं तोड़े बर बाध्य होबो, जेकर जिम्मेदारी शासन प्रशासन और संबंधित विभाग होही। कहना है कि हम जो भी अवैध कब्जा है, चाहे सरकारी क्वार्टर हो, सरकारी क्वार्टर के आसपास हो, ये सरकारी सिंचाई विभाग के भुइयां हो, एकर से लगे हुए कोई भी, टोटल ये ला लिस्टिंग किया जाए, लिस्ट करके वो सब ला बेदखली की कार्रवाई किया जाए। जो बेदखली की कार्रवाई नहीं होही तो ओला तोड़ा जाए, ताकि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के भुइयां और छत्तीसगढ़िया मन के राज चल सके। आप जो सुन रहे हैं वो कर सकते हो, मैं अपने तरफ से नहीं दूंगा दादा, मेरे ये बोल रहा हूँ मैं। आपने जो सुना ना, मुझे मना नहीं किया मैंने आपको सुनने के लिए। आप जो हो वो छाप सकते हो, लिख सकते हो जो मैंने बोला है। ऐसा नहीं है ना सर। इसलिए बस और कुछ नहीं। आप अगर देते तो थोड़ा ठीक रहता ना। नहीं दे पाऊंगा ना, वो कोई वजह कुछ? हमारे डिपार्टमेंट ने मना कर रखा, हमारे को। आप वही करेंगे आप? हाँ, मैं तो बोल रहा हूँ, कार्रवाई करूंगा मैं तो। अभी आपके सामने क्या बोला है वो? आप कोई अलग है, चार लोग अलग थोड़ी है, वो आपके सामने सबसे बोला। लेटर जारी कर दिए हैं। हाँ, बिल्कुल जारी करेंगे, फिर से जारी कर रहा हूँ, उसको भी जारी कर रहा हूँ। सरकार की